मजदूर से फ्रॉम चाइना। मेरा नाम बलदेव है। मैं भारत के रहने वाला हूँ। मैं नेपाली हूँ। मेरा नाम रघु प्रताप है हो। मेरो चाइना देश में सभी बंदा ठूलो फूल छ। तिम्रो देश में के छ? हमारे देश में डॉली चाय वाला है। आपके देश में कौन है? क्या है? मेरो नेपाल देश में तिमीहरू जस्तो फूल डॉली चाय वाला छैन, तर तिमीहरू जस्ता छोरा छोरी त कति छन् कति छन्।